अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं आप सबका डॉक्टर रियासत महमूद और आज की इस वीडियो में मैं आपको 6 ऐसे काम बताने जा रहा हूं जिन पे आप अमल करते हुए आहिस्ता आहिस्ता अपनी शुगर को ना सिर्फ रिवर्स कर सकते हैं बल्कि अपनी शुगर की दवाइयां जो हैं उनको कम करते हुए आहिस्ता आहिस्ता उन दवाइयों को स्टॉप भी कर सकते हैं। शुगर के लाखों मरीज दुनिया के अंदर ऐसे हैं जो इन 6 असूलों पे अमल करते हुए, इन 6 बातों पे अमल करते हुए ना सिर्फ अपनी शुगर को आज तक रिवर्स करने में कामयाब हुए हैं बल्कि वो बिल्कुल शुगर फ्री हो चुके हैं। बिल्कुल सादा सी बातें, सादा से असूल, सादा से काम मैं आपको बताने जा रहा हूं। कोई रॉकेट साइंस नहीं है, किसी किस्म के कोई पेचीदा बातें नहीं है, बिल्कुल आसान और सिंपल से ये 6 काम हैं जिन पे आप अमल करते हुए अपनी शुगर को रिवर्स भी कर सकते हैं और अपनी शुगर की दवाइयों को कम करते हुए उनको स्टॉप भी कर सकते हैं जब आपकी शुगर कंट्रोल हो जाएगी। सबसे पहला काम जो आ जाता है वो ये है कि अगर आप शुगर के साथ साथ मोटापे का शिकार हैं तो आपने अपने मोटापे को कम करना है। इसके पीछे की साइंस को, इसके बैकग्राउंड नॉलेज को अगर हम समझने की कोशिश करते हैं तो दुनिया के अंदर बहुत सारी रिसर्च स्टडीज, लाखों करोड़ों रिसर्च स्टडीज ऐसी हैं जो ये साबित कर चुकी हैं कि टाइप 2 डायबिटीज की सबसे बड़ी वजह दुनिया के अंदर जो है वो मोटापा है। क्योंकि जब आपको मोटापा होता है ना तो उसकी वजह से आपके जिस्म में फैट जमा होना शुरू हो जाता है, आपके जिस्म में चर्बी जमा होना शुरू हो जाती है। ये जो चर्बी होती है ये बेसिकली आपका जो शुगर कंट्रोल करने वाला हार्मोन इंसुलिन होता है उसको काम नहीं करने देती, उसके लिए रेजिस्टेंस पैदा कर देती है, जिसकी वजह से आपकी जो इंसुलिन है ये जब प्रॉपर तरीके से आपकी शुगर को कंट्रोल नहीं कर पाती तो उसकी वजह से आप आहिस्ता आहिस्ता आपका जो शुगर लेवल है वो बढ़ता रहता है और आप टाइप 2 डायबिटीज के मरीज बन के उभरते हैं। इसलिए सबसे पहला काम जो आपने अपनी जिंदगी में तब्दीली लानी है वो ये है कि आप अपने वजन को कम करें। उसके लिए क्या प्रॉपर डाइट प्लान होना चाहिए, कौन सी एक्सरसाइज आपने करनी है, उस पे मैं ऑलरेडी एक यंग डॉक्टर के साथ एक डिटेल्ड वीडियो बना चुका हूं। आपको आई बटन पे उसका लिंक मिल जाएगा। ये वीडियो देखने के बाद आप वो वीडियो भी वॉच कर लीजिएगा ताकि आपको एक प्रॉपर डाइट प्लान मिल सके, ताकि आप अपने वजन को कम कर सके। दूसरी चीज जो आपको शुगर के मरीज की हैसियत से अपनी जिंदगी के अंदर लानी है वो है एक्सरसाइज। दुनिया के अंदर मोटापे के बाद जो सबसे बड़ी वजह शुगर की आज तक मालूम की जा चुकी है वो है हमारा सेडेंटरी लाइफस्टाइल। आजकल हमारा लाइफस्टाइल इस तरह का है कि हम सारा सारा दिन बैठे हुए गुजार देते हैं, चाहे वो मोबाइल स्क्रीन पे हो, चाहे वो हमारी जॉब में हो या चाहे वो किसी भी तरह से हो, हम सारा दिन सेडेंटरी लाइफस्टाइल का शिकार रहते हैं जिसकी वजह से हमारा शुगर लेवल आहिस्ता आहिस्ता बढ़ता रहता है और एक वक्त ऐसा आता है कि हमारा जिस्म उस शुगर लेवल को रेगुलेट नहीं कर पाता, जिसकी वजह से हम शुगर के मरीज बन के उभरते हैं। इसलिए जो चीज आपके करने की है वो ये है कि आपने अपने लिए ये फर्ज समझना है कि आप डेली कम से कम आधे घंटे से लेके पौने घंटे की जो एक्सरसाइज है ये जरूर करें। उसके लिए आप किसी खुली जगह पे चले जाएं। अगर आप बाहर जाने के लिए कंफर्टेबल नहीं भी हैं तो आप अपने घर के अंदर सीढ़ियां चढ़ना शुरू कर दें। आप आधा घंटा पौना घंटा सीढ़ियां चढ़ें फिर उतरें, ताकि आपकी जो है वो घर के अंदर एक तरह से वॉक होनी शुरू हो जाएगी और वो एक्टिव वॉक होगी जो आप सीढ़ियां चढ़ेंगे और उतरेंगे। उसके अलावा आप अपने घर में पुशअप्स लगा सकते हैं। आप अगर ज्यादा शौकीन है एक्सरसाइज के तो फिर आप जिम कर सकते हैं, क्योंकि जब भी आप वॉक करते हैं, आप पुशअप्स लगाते हैं, आप दौड़ते हैं, आप चलते फिरते हैं तो आपके जो मसल्स हैं, पूरी बॉडी के मसल्स एक्टिव होते हैं और जब आपके मसल्स प्रॉपर तरीके से काम करते हैं तो आपके जो मसल्स हैं ये बगैर इंसुलिन के भी आपका जो ग्लूकोज है, जो शुगर है, उसको यूज करना शुरू कर देते हैं और आपका जो शुगर लेवल होता है वो आहिस्ता आहिस्ता कम होकर रेगुलेट होना शुरू हो जाता है। तीसरी बड़ी चीज जो आपको अपनी जिंदगी में तब्दीली लानी है वो ये है कि आपने अपनी डाइट में से कार्बोहाइड्रेट कंटेंट को निकाल देना है। बहुत कम कार्बोहाइड्रेट कंटेंट आपने यूज करना है। हमारे पाकिस्तान में जो एक बड़ा मिसकंसेप्शन लोगों का होता है वो ये होता है कि अगर आप शुगर के मरीज हैं तो आप चीनी छोड़ दें, आप चीनी से बनी हुई जितनी भी मीठी प्रोडक्ट्स हैं वो छोड़ दें तो आपकी शुगर कंट्रोल हो सकती है, क्योंकि लोगों का ख्याल ये होता है कि शायद इन्हीं चीजों के अंदर कार्बोहाइड्रेट्स हैं या इन्हीं चीजों के अंदर शुगर है। लेकिन हमारे बहुत सारे जो फूड्स हैं उनके अंदर कार्बोहाइड्रेट्स मौजूद है, उनके अंदर शुगर मौजूद है। जैसे चावल है, जैसे बर्गर हैं, जैसे बेकरी प्रोडक्ट्स हैं, जैसे नान है, जैसे राइस है, जैसे आलू है और इवन हमारी जो रोटी है इसके अंदर भी कार्बोहाइड्रेट्स, इसके अंदर भी शुगर मौजूद है। जब ये हजम होती हैं चीजें जिनके अंदर कार्बोहाइड्रेट कंटेंट है, जब ये हमारी बॉडी के अंदर जाती हैं तो ये ग्लूकोज शुगर पैदा करती हैं और आपका शुगर लेवल बढ़ना शुरू हो जाता है।
اس لیے یہ جتنی بھی چیزیں میں نے آپ کو بتائی ہیں آپ خود بھی سرچ کر سکتے ہیں کہ کاربوہائیڈریٹ کنٹیننگ فوڈز کون کون سے ہوتے ہیں جو آپ ڈیلی لائف میں یوز کرتے ہیں. آپ نے ان کو کم کر دینا ہے اور اس کو ریپلیس کرنا ہے آپ نے گرین سبزیوں کے ساتھ, جو آپ کی گرین سبز پتوں والی سبزیاں ان کے ساتھ. اس کے علاوہ آپ سلاد کا استعمال جو ہے وہ زیادہ سے زیادہ کریں. یعنی جب آپ کھانا کھانے کے لیے فار سپوز بیٹھتے ہیں تو آپ روٹی کا استعمال اور جتنے بھی کاربوہائیڈریٹ کنٹینٹ رکھنے والی چیزیں ہیں ان کا استعمال کم کریں, اور آپ ایک باؤل کے اندر سلاد لے سکتے ہیں, گرین سبزیاں لے سکتے ہیں, ان کو آپ یوز کر سکتے ہیں. اس سے آپ کا پیٹ بھی بھر جائے گا, ان کے اندر کیلریز بھی کم ہیں, نیوٹرینٹس بھی بہت اچھے, اور مختلف قسم کے جو وائٹامنز جو آپ کی ڈیلی ریکوائرمنٹ کے لیے ہوتے ہیں وہ بھی آپ کے پورے ہو جائیں گے. آپ کو کوئی بھی سپلیمنٹ لینے کی ضرورت نہیں پڑے گی. آپ کو وہ گرین ویجیٹیبلز, وہ سیلڈ آپ کی ساری جو ریکوائرمنٹ ہے وہ پورا کر دے گا. یعنی آپ نے کرنا یہ ہے کہ آپ نے جتنے بھی پروسیسڈ فوڈز, ریفائنڈ چینی والی چیزیں, کاربوہائیڈریٹ رکھنے والی چیزیں, ان کو اپنی زندگی سے آپ نے خیر بات کر دینا ہے. اس کے بعد چوتھے نمبر پہ جو آپ کے کرنے کا کام ہے وہ یہ ہے کہ آپ نے آج سے یہ تہیا کر لینا ہے کہ آپ نے کسی چیز پہ ٹینشن نہیں لینی ہے. کیونکہ جب آپ سٹریس لیتے ہیں, جب ہم سٹریس لیتے ہیں تو ہماری باڈی سے مختلف قسم کے ایسے ہارمونز ریلیز ہوتے ہیں جن کو ہم سٹریس ہارمونز کہتے ہیں, جن کے اندر ایپینیفرین, نار ایپینیفرین, کارٹیسول, گروتھ ہارمون اور مختلف قسم کے ایسے ہارمونز ہوتے ہیں جو آپ کی انسولین کو آپ لگا بھی رہے ہوں تو کام ہی نہیں کرنے دیتے, جس کی وجہ سے آپ کی جو شوگر ہے وہ کنٹرول ہوتی ہی نہیں ہے. تو اس لیے آپ نے بالکل ٹینشن فری رہنا ہے. آپ اپنے آپ کو ایسی تمام ایکٹیویٹیز میں انوالو رکھیں جس سے آپ کو خوشی ملتی ہے. آپ اللہ کا ذکر کیجئے, آپ اپنی فیملی کو وقت دیجئے, آپ باہر کھلی جگہوں پہ ٹائم سپینڈ کیجئے. کوئی بھی ایسا کام جو آپ کو خوشی دیتا ہے وہ آپ لازمی اپنی زندگی کے اندر لے کے آئیں تاکہ آپ سٹریس فری رہ سکیں اور آپ کی جو شوگر ہے وہ مینج ہو سکے. پانچواں جو کام آپ کے کرنے کا ہے وہ یہ ہے کہ آپ نے اچھی مقدار میں پانی پینا ہے. کیونکہ جب آپ اچھی مقدار میں شوگر کے مریض پانی پیتے ہیں تو اس سے آپ کی جو باڈی ہے اس کے اندر پانی کی مقدار پوری رہتی ہے, اور آپ کا جسم جب پراپر طریقے سے ہائیڈریٹڈ ہوتا ہے تو آپ کے گردوں کو, آپ کے کڈنیز کو یہ مدد ملتی ہے کہ وہ آپ کا جو ایکسٹرا گلوکوز ہے, ایکسٹرا شوگر ہے, اس کو نکال باہر پھینکیں پیشاب کے اندر. چھٹا کام جو آپ کے کرنے کا وہ یہ ہے کہ آپ نے, اگر آپ سموکنگ کرتے ہیں تو آج سے آپ نے تہیا کر لینا ہے کہ آپ نے آہستہ آہستہ اس سموکنگ کو کم کر دینا ہے. کیونکہ سگریٹ کے دھوئیں کے اندر, سگریٹ کا جو دھواں ہے اس کے اندر نکوٹین نام کا ایک کیمیکل موجود ہوتا ہے جو آپ کے اندر انسولین ریزسٹنس پیدا کرتا ہے, آپ کی انسولین کو کام ہی نہیں کرنے دیتا. تو یوں یہ جو 6 کام ہیں جن میں موٹاپے کا کنٹرول, ایکسرسائز, ڈائٹ کو آپ نے بہتر بنانا ہے, سٹریس مینجمنٹ, ہائیڈریٹڈ رہنا ہے, اور اس کے علاوہ سگریٹ سموکنگ سے آپ نے پرہیز کرتے ہوئے اگر آپ اپنی لائف کے اندر یہ 6 تبدیلیاں لانے میں کامیاب ہو جاتے ہیں تو آپ کو میں گارنٹی دیتا ہوں, آپ کو میڈیکل سائنس گارنٹی دیتی ہے کہ آپ کی شوگر بہت جلد کنٹرول ہو جائے گی, اور آپ اپنی دوائیوں کو کم کرتے ہوئے ایون آپ اپنے ڈاکٹر کے مشورے سے ان کو سٹاپ کرنے کی نوعیت تک بھی پہنچ جائیں گے. مجھے اپنی دعاؤں میں ضرور یاد رکھیے گا. ایک نئی ویڈیو میں آپ سے ملاقات ہوگی, تب تک کے لیے اللہ نگہبان.